इबे तो ना बने हार, देख, या राख काढ के उरे गेर दे। आच्छी सै। क्या करे थी? दलिया चढ़ा राख्या सै। अच्छा। हाँ, खा लेंगे, रोटी तो अच्छी ना लागे गर्मी में। ना, ठीक सै, और के गोष्ठी लगा के न बन जाएगा आस्ते आस्ते, बढ़िया भी बनेगा, स्वाद भी लगेगा। अरे, स्वाद बन जा, दाम घुट जा सै। हाँ, और यो तम गैस पे बनाओ नी तो को स्वाद इसा लागे। गैस पर स्वाद ए ना आंता पहलड़ा। और ये के चाल रही है, गैस चूल्हे बरगी रोटी अर हारे बरगी खिचड़ी बनाई कोनी। के करां फिर, पहली तो हम तो कर लेंदा, मैं तो हारे में चढ़ा दूं सब्जी भी, ये बहू को करें हैं। अपना तो हारे में बनाया करे हैं, और न्यू है, खावां तो स्वाद लागे, हजम भी तावला हो जा, या बात तो पेट भी ठीक रहे। हाँ। स्याणी, एक बात कहूँ तन्ने, छोरा ने भी गुजरी कई दिन हो गए, अरे बहू ने समझा, अक भाई इसकी के पार पड़ेगी, के उम्र होई सै इसकी, किस तरह दिन लिकड़ेंगे इसके, इसके बाप ने बुला के न इन्हें भेज दिया। स्याणा, मन्ने तो घणी समझा ली, फिर मानना तो कोनी। न्यू कहे, मैं तो उरे रह के माँ, मेरे बाबू की थारी सेवा करूंगी और छोरा का सारा ही दिन काट लूंगी। घणी उम्र पड़ी सै, मन्ने कह ली 20 बार, फिर मानना तो कोनी। और इसका बाप ने बुला ले, समझा जा देखां किमे, और ले जा इसने गेले। न्यू सोचां हां, बहुत उम्र है, इबे कटनी मुश्किल हो जाएगी बालक की। स्याणी, ये बहू तो बावली हो रही सै, पहाड़ बरगी जिंदगी पड़ी सै, किस तरह काटे छोरे के सहारे, समझदी कोनी। समझे तो कोनी, और समझेगी जिद बाहर लिकड़ेगी, दुनियादारी देखेगी जिद। अरे इबे उम्र के हुई सै इसकी, इबे तो खेलण खाण के दिन थे इसके। चलो भाई, भगवान की मर्जी थी, छोरा भगवान ने प्यारा आया, इसमें को तेरा हाथ में, को मेरा हाथ में, लेकिन इसके बारे में तो सोचना पड़ेगा आप ही ने। आपां तो सोचां हां, फिर थोड़ा बहुत इसने खुद ने भी सोचना पड़ेगा। अपना सोची के हो, आपां सोचां हां, इसने समझा द्यां, फिर समझदी तो कोनी। जब इसका बाप की कोनी माने, तो अपनी कड़े माने थी या। बता, ये भी इसके बाप की ना माने, मैं चौधरी पर भी किस मुंह तै बात करूं? या राजी हो जिद्दे बात करी जा। ठीक कहो ना, माँ बाप कोई सा कोनी जो आपका बेटा बेटी ने दुखी देख के राजी हो। सब न्यू सोचे म्हारा बालक सुख तै रहवे। हाँ, अर मैं तो दो चार जगह जिक्रा भी करया था, मखा भाई कोई छोरा हो ना तो बताइयो भाई, न्यू न्यू बहू, मखा भाई दुख पड़ रहा सै, हैं, अर उसका ब्याह देंगे। तो ये बात तो कोनी मानदी, इब आगे बात किस तरह चलावां बता। इब आप ही मैं तड़कै हाँ भर आऊं अर या नाट जा, तो फेर बेइज्जती है। रहने दो थम इस तरह वाली बात करन, ठीक सै। तो के करूं स्याणी, बहू का दुख तो कोनी देख्या जा। दुख तो कोनी देख्या जा, छाती पे घणा है, फिर करां के? हैं? किसकी माँ ने माँ कह द्यां? चलो, आप ही तो अपनी छाती पे पत्थर धर लिया। इब बता, इस बालक में के बीती होगी, या बताओ तो कोनी, पण मैं तो घुटे सै। घुटे तो सही, और वाए बात सै, वो छोरा सै, कद शेर होगा, कद ब्याह थ्या जागा, फिर बालक ब्याह पाछे, बालक का के है, ब्याह ही बन्नो आई रोए न्यारी, हैं? हाँ। एकली जिंदगी कोनी कटे न्यू। और फिर उरे भी कोनी राख दी उसने, हैं, आपका बाबू धोरे भेज दिया, बोले बाबू उड़े पढ़ लिख लेगा, हैं, बता के करां। बालक धोरे रहने तो बालक में मन होया करे सै, बालक का माँ में मन हो, माँ का बालक में मन हो। बिल्कुल स्याणी। ठीक सै ले, कोनी फिर कह के देखिए, दिखा मानना तो, हैं, ये बता, न्यू के देख्या जा सै घर में। ठीक सै, ले आ जाओ। माँ, माँ ए, कित गई भाभी माँ? माँ तो कोनी, बाहर नहीं थी। तो ये और ले आ, खा लियो। अच्छा, तू भी ना राय खर्चा करण का है। कितना के मना भाभी, खा लियो न्यू है। हाँ। काट कर खुआ दे इसने अपना हाथा ते। खुआ दो, मेरी बड़ी भाभी है। हाँ, तू इसने तो खुआ ही देगा, अरे खातर मिठाई ले भी आओगा। क्यों तन्ने मैं तो दिखती कोनी इस घर में, तन्ने या ही दिखे। खा ले। तू खा ले। रवीना किसी बात करे है? कोई बात कोनी, ले तू ले ले। मैं के ले लूं, ठोक ले इसने। और क्यों तन्ने माँ कोनी दिखी? ले बाहर तो लेकर तन्ने तो मिठाई पकड़ा दी है। माँ याड़े दिखी तो कोनी, फिर मन्ने भाभी ते दे दिया के और। माँ तो कोनी इस घर में, मैं तो हूँ, मन्ने बोल लेता। और नू बता, ब्याही मैं आ रही हूँ कि तेरे या आ रही सै? रवीना, तू तो बेबे नू ए काल पा रही है। और वाह बस ब्याह तो तेरे जा रहा है यो, और के मेरे जा रहा है? अल्लाह। ब्याह तो मेरा आ रहा है, पर तन्ने या चीज कोनी दिखती, अपना तो खागी, ये तू मेरा पे डोरा गिरन लाग रही सै। हाय रवीना, तू किसी बात करे है? मैं सही बात करन लाग रही हूँ, और मेरे ते ज्ञान ना दे तू इतना। कौन लुगाई इसी होगी जो आपके सुहाग ना खा जाएगी? तू खागी रे, और कौन खाओगा? मैं खागी? सही कहो बेबे, आपे मरे स्वर्ग दिखे। जिसका लागे है ना, उसे ने बेरा पटा है। तेरा लागे तो कोनी रही के तू विधवा है और तेरा खसम मर रहा है। एक बार देख ही अपना कानी, किस तरह तू लाल होठ कर रही, सिंगरी हांडे। के बोलण लाग रही तू भाभी ने? एक मारूंगा भीत के चप जाएगी। हाँ, या एक कसर रह रही है, ये तू इसका बाबत मेरे ऊपर हाथ उठाओगा। मोहित, रहण दे, बात ना, ना बढ़ा। ओहो। जा, तू कर ले तेरा काम। कि मैं बात ना भाभी, या नुआ भोके जाएगी। कोई बात बता तो दूंगी, बहुत कुसुर बोलूं हूँ। बेबे, रहण दे। सही डोरे गिरन लाग रही है पे, इब यो तेरी भाषा बोलण लाग गया मेरे ताई। यो पकड़ के आ घेवर। ठीक सै। अर मैं मेरे दिन काटूं हूँ, मन्ने काट लेण द्यो। अर आगे तै किमे चीज ल्यावै ना, मेरे भावैं ओड़े ले लिए। मन्ने इस घर में दो रोटी खाणी है अर मेरा छोरा पालना है। ओहो। मन्ने कोन चाहिए किमे। देख कितनी भोली बन के दिखावै सै, और तन्ने तो मैं बताऊंगी। कई दिन हो गए। सारे ठाण काट करैं सैं डांगर की। माँ, और गर्मी सही है, तू मेरे घेर में लगी रह। हाँ। ये क्या हो गया? क्या हो था? तेरी बड़नी बहू आसा, उसने तो शर्म आवै कोनी, वा तो जमा बेशर्म हो रही सै। ये के कर दिया इसा? वा के था, तू मेरे घेर में लगी रह और वा घर में चौधरण बन रही सै। चौधरण बन रही सै? क्यों? तन्ने बेरा कर दिया इसा उसने? माँ, तन्ने इब तक बेरा ही कोनी वा के कर सकै है। ये तो मन्ने के बेरा के कर दे, सूधी सै। वा सूधी माँ, किसने बता दी वा सूधी? सूधी छिपकली मच्छर घणे खावै। वा एक ने तो जीम गी और इब एक का और नंबर लगाण लाग रही सै। के बोलण लाग रही तू? जबान संभाल के बात करे। माँ, मैं तो जबान संभाल के ही बात करण लाग रही हूँ, तू इब की लगा ले। तेरा बेटा मिठाई लेके आया, आंदे उस ताईं पकड़ाई सै। क्यों, मैं उसके ब्याही कोनी आ रही? उस ताईं पकड़ाई सै? हाँ, और तन्ने के दिखती कोनी, वा घर में किस तरह बनी ठनी रह जा है, सिंगरी, लगता ही कोनी कि वा विधवा है। थोड़ी मोड़ी भी खे है उसके मन में कि तेरा आदमी मर रहा है। आए, मैं तो न्यू सोची जाऊँ, ले बालक सै, कोई बात ना, टाइम पास हो ही जागा। या घर ना तो जा कोनी, दूसरा ब्याह की कही थी माँ, बेटी दिन कोनी टूटै, न्यू चली जा, तेरा बाप ब्याह देगा दोबारा, आड़ै क्यां का सहारा रहोगी। माँ, के कहो है तू, टाइम पास हो जाएगा उसका? उसका टाइम पास न्यू सिंगरिया तै होगा के, हैं? देवर के ऊपर डोरे गेरे तै होगा? या तो मन्ने कदे सोची कोनी, कदे तेरे गलतफहमी होगी हो। माँ, मेरे किमे गलतफहमी कोनी, तू खुद देख लिया कर। अगला का ब्याही आ रही हूँ ना, तो किमे सामान लेगा या घर में कोई भी चीज आओ, तो उसका किस ताईं देण का बने? मेरे ताईं देण का बने है ना। हाँ, के तो तन्ने पकड़ाओ। पर वो हमेशा उसने पकड़ाओगा, ले भाभी, ले भाभी, क्यों? और मेरे भी वो उसकी लेवे सै, क्यों मैं कह दूं मैं? मेरे लेवे? हाँ, जब मन्ने कही ना कि इसने खुआ और दे अपना हाथा तै, तो बोला तेरा सफेड़ा मारूंगा, के बोलण लाग रही सै। बोल। न्यू क्यूकर मारेगा? देख ले, ये उस विधवा लुगाई कारण और मेरे ऊपर हठा होगा, ये वो अपना घर उजाड़ेगा। मैं पूछूंगी टिंगर ने तो, पूछ लिए माँ। हो गया वो। पूछ लिए माँ, मन्ने न्यू लागै मेरे इस घर तै बैग उठेंगे और वा बसाओगी उरे। न्यू क्यूकर बैग उठेंगे? हम जीण लाग रहे पे, मरे कोनी। देख लिए माँ, मन्ने तो कई दिन हो गए ये चीज देखते आनी, मन्ने तो तेरे तै न्यू ही ना बताई, मैं काल ने तू मन्ने धमकाओगी। न्यू क्यूकर धमकाऊंगी? गलत तो गलत ही हो है, और अपना घर में गलत होते हुए हम ना देख सकां। या कोई बात हुई? मैं पूछूंगी उसने, के लाट साहबनी बन रही सै वा। पूछ लिए माँ, ना फिर चुप मैं भी कोन रहूं। तन्ने बोलण की जरूरत कोनी, मैं ही सुलटूंगी भी उसतै। घणी दादी बन गई, आज तै काल होगी। बोल, मैं तो न्यू सोची जाऊं, कोई बात ना, बालक सै, दिन तोड़े है, तोड़ लेण दे। राम कदे बादल कर दे सै, कदे घाम काढ दे सै, मार तो भाई उमस बहुत कर रखी सै। काका, हाँ, राम राम। राम राम, आज बेटा। के बात? हाँ। न्यू कहूँ, सारी बारां तख्त पै ना बैठा रहा करे। के करूँ बेटा? करूँ के? कोई घर ने भी न्यू है, बैठ जा, दो बात करे, ठीक है। घर का, घर आला का भी जी सोरा सो है। अरे एक बात बता तू मन्ने। गुजरे पाछे बेटा घर ने मेरा तो है ना जी कोन लागदा, और बाहर आ जा ना, तेरे बरगा कोई मिल जा, दो चार बात कर लूं। घर ने भाई बोड़िया सै, किस तै बात करूं, उसने देखूं ना तो मेरा जी दुख पावे बेचारी, देखे भी कोन जा मेरा। मैं भी आए कहना चाहूँ था। हाँ। ये भाई जाए पाछे, अर काका सै भी के। वही तो। हैं? ये किस तरह के करेगा तू? के करूँ भाई, वो मानने तो कोनी बोड़िया, न्यू कह सै, मैं तो कोई दूसरा ब्याह कराऊँ ना, थारी सेवा करूंगी, थारे छोरे का सारा दिन काट लूंगी। बता किस तरह दिन कटेंगे, पहाड़ पर की जिंदगी सै उसकी तो। काका एक बात बताऊं, ठीक है, कहण की बात किमे होया करे है, अर करण का किमे होया और होया करे। बात सुन, उसने कह के अर उन टाबरां तो दे घाल, अर तू पोतन राख ले। अरे पोतन तो राख लियो, अगली मानने भी, आपके बाप ने भी न्यू बोली, मैं तो उरे रहूंगी, उरे ब्याह आई थी, उरे तो मेरी अर्थी लिकड़ेगी। बता, इब चौधरी ते भी बात कोन कर सकदा मैं। चाला की बात सै काका, इतनी ढेठ भी नहीं होया करे हैं। वो तो बेटा आपकी जिद पे खूब अड़ रही है, ना तो मेरी माने, ना तेरी काकी की माने, ना आपके बाप की माने, और बता किसकी मानेगी? काका, उसके समझ में कोनी आवे। अरे ये अड़ोस पड़ोस के के कहेंगे, ठीक है यार, इनका तो मर गया। अरे या देख, एक आत्मा मौस की बांध के बैठा राखी सै। अरे वाह तो भाई, हमने भी डर लागे सै। हाँ भाई, लोग के कहेंगे, अक भाई उरे बैठी के करे या दूसरा ब्याह क्यों कोन कर दे। लेकिन अगली मानने भी, जिद्दे तो करां, किमे अगली पहल करे। पहल तो म्हारा हाथ में तो कोन किमे। ये पहल करे काका, अर जमाना तन्ने बेरा सै कितना खराब सै, एक दूसरे की लगांदे तो बारे कोन लगावे। अरे इज्जत का डर घणा लागे है भाई, जिद्दे तो मैं तेरी काकी ने भी कही, माँ मेरी ना माने, तू समझा दे, हैं, इसके बाप ते बात करवा दे, पर सारे बाजे बजा लिए भाई। वो तो बस न्यू कह सै, मैं तो रहूंगी तो उरे रहूंगी, ना को जान है को बात। ठीक बता सै काका, करां भाई। उसकी समझ की बात सै। ठीक सै, इब घर तै भी कोनी काढी जा, अक भाई धक्के दे के काढ दे। भाई, हैं? वो तो ब्याह के ल्याए थे, घर तै काढी जा सै। वो है तो। भाई, जो होगी वा तो भगवान के हाथ में थी। अर यो भी ठीक हो गया काका, छोरा सै, हैं? हाँ, वो भाई, अर यो छोटणिया भी ब्याह दिया, मेरी बात सुण, या भी आंट लागी, यो नहीं ब्याहोड़ा ना, इसका पल्ला ला दिया यार। कोई बात ना काका, हैं? आ जाता ना। वो बात भी कोनी बने। ठीक सै, छोड़ इन बातां, आज तन्ने घर कानी डाल आऊंगा। हाँ, चाल भाई, थोड़ी देर हांड आवां, चाय पाणी पी आवांगे। हाँ, हाँ। और के करां, और ठीक सै, खूब बढ़िया, ठीक सै, खूब बढ़िया चल रहा है काका, तेरी दया तै, आजा। चलो बढ़िया है भाई, अच्छा है। के करे है? दिखता कोनी? देखण लाग रही हूँ, ट्रेंडिंग सूट कौन सा चल रहा है, मंगाऊंगी। इनने तो बाद में देख लिए, मेरी रोटी घाल ल्या। क्यों, मैं क्यों घाल ल्याऊं? घलवा ले अपनी भाभी धोरै। पैतरा भी आजकल तेरे काम वाए करे है। इब रोटियां की तो तेरे ते कहूंगा, उसती थोड़ी कहूंगा। क्यों, मेरे ते क्यों कहूंगा? जब और कामां खातर उस ताईं कह सकै है तो रोटियां की भी कह दे। और तन्ने तो राजी राजी घाल के भी दे देगी वा, नाटै थोड़ी नी। तू तो उल्टी पड़ै है। उल्टी के पड़ूंगी, गलत के कह दिया मन्ने? गलत बात सही है तेरी। के गलत बात है? और? हैं? के गलत के कह दिया, नू बता। तू मेरे और भाभी के बारे में गलत सोचे है या तेरी गलत सोच है? अच्छा, मेरी सोच गलत है और जो थम करण लाग रहे हो, वा चीज सही है? इब गलत है तो गलत है। तो गलत के है? मैं भी तो नू बूझण लाग रही हूँ। इब तू भाभी के बारे में नू गलत सोचेगी तो या तेरी गलत बात है। इब भाई ने मरे कै दिन होए हैं, इब बेचारी भाभी पे के बीतेगी। अच्छा, इब तन्ने वा बेचारी दिखण लाग गई और मैं के हूँ? बेचारी तो है, इब आपां उसके गेल इसा बिहेव करेंगे। हाँ, इब या चीज भी तो मन्ने दिखण लाग रही है, थोड़ा सा उसके बारे में बुराई के कर दी तो उसी की मेर लेण लाग गया। मैं तो तन्ने कुछ दिखती है कोनी। इसी मेर की बात ना है। मेर की बात ना है। देख राखी हो किसी के बेचारी है, दोनों हाथ में लाडू रखणा चाहवै है, उसका भी सब किमी और तेरा भी। इसी बात कोनी स्याणी। तो फिर किसी बात सै, बता दे मन्ने। तू गलत शक लेण लाग रही है। मैं किमे गलत शक कोनी लेण लाग रही, ठीक सै? और मैं सही सोचूं के थी, मन्ने सरेआम दिखण लाग रहा है। मैं गलत हूँ फिर भी, किसे आंधा ने खड़ा कर देगा ना, वो भी मन्ने गलत कोनी बता सकता, थारे लक्षणां ने देख के ने। जा मेरी रोटी घाल ल्या। मैं कोनी घाल के लेके आऊं, घलवा ले अपनी भाभी पे। घाल दे रोटी, जणू नौकरानी हूँ। अच्छे फंसे भाई, मैं तो भाभी की मदद करूँ हूँ, अर या बात ना उल्टी ले पड़ी है। देख क्यूकर खा के सुत्ती पड़ी सै। आए, खा के सोगी, वे भांडे के तेरा बाप मांजेगा? ना माँ, मैं मांज दूंगी। कोड बर मांज देगी? हाँ? भूंडे कोना के बारणा स्यामी पड़े। इब्बे मांज लूंगी। इब्बे मांज लूंगी। अर ना, ये पजामे पुजामे किसने कही थी पहरण की? क्यां पे गिर के आई मैं? हाय माँ। देख, जणू मुंह में बोल्या कोनी इसका, इसी शरीफ सै, रहण दे, जाण उस तरह जिसी भली सै। हाय माँ, इब लत्ते कपड़े पहरण तै भी गई के, और इसमें के गलत पहर रख्या मन्ने? गलत ए सै, लुगाई का ओढ़ना पहरणा सिंगरना इतना ही होया जितना आदमी जीवै। इब किसने दिखावै सै? माँ, मैं किसने दिखाऊं थी? मैं तो बाहरले पासे भी झांक के ना देखती। हाँ, बाहरला पासा झांक के क्यों देखै थी, जब घर की घर में कुएं खोदण लाग रही? एक बेटा ने तो खागी मेरे ने, दूसरे पे डोरे डालै सै। हाँ? क्यों छो मारी री माँ? ठीक छो मारी हूँ, तू चुप रह, घणी मेर ना भरया कर इसकी। ए, छो आला। हाय, के प्या रख्या इसा घोल के मेरे बेटे ताईं, हाँ? या के प्याऊं थी माँ? तो तन्ने उसकी रवीना की तो किते मेर आंदी ना, इसकी बहुत मेर आवै सै। इमे मेर आली के बात सै माँ? ये भी ओढ़ना पहनना भी छोड़ दे और खाणा पीणा भी छोड़ दे। अरे खाण ने के कसर छोड़ राखी है? मेरे छोरे ने तो खा गई डाकण, और के खावैगी बे? हाय माँ, नू के तन्ने मैं जमा ए माणस खाणी ला ली, और उसके गेल जो हादसा होया, उसमें मेरा तो कोई कसूर कोनी। ना, कसूर मेरा सै, मैं सूं डाकण, मैं खागी मेरे छोरे ने। ए माँ, ऐसे ही और दुखी करे है, या पहला ही दुखी है बेचारी। अच्छा, दुखी सै, खा खा के गाडड़ा सी तो होंदी आवै है, या क्यूकर दुखी सै? दुखी तो हम हो रे सां। इब खावै पीवै भी कोन्या गी। ना। मोहित। खावै पीवै भी कोन्या गी। तू रहण दे, हाथ जुड़वा ले, ना तो मेरे खातर घरां किमे ल्याण की जरूरत और ना मेरी मेर लेण की जरूरत, ठीक सै? तू अपने बालकां में खुश रह। हाँ, इब तो या भोली बणेगी। रवीना, भोली बणन ने बेबे मन्ने ऐसा के कर दिया? जो तन्ने करया ना, मन्ने लाग्गै कोई लुगाई कर भी ना सके। क्यों ये इतने ताने मारण लाग रहे बिना बात ए? अच्छा, दे इब भी देख। अरे, कितनी मेर तन्ने तेरा घर बसाणा सै, कोनी उजाड़ेगा? घर तो बस ना रहा माँ जी, इसमें उजड़ने वाली के बात है? तो एक तो उजाड़े दिया, एक तो रहण दे, क्यूकर लाग रही सै मनहूसी फेर, हैं? तू तेरा ढूंढ बसा ले सुथरी ढाल। माँ, इसने मेरे साथ ढूंढ ना बसाणा, इसने इसके साथ ढूंढ बसाणा सै। रवीना। माँ, थम गलत मतलब लेण लाग रहे हो बिना काम में। अरे, मैं सही सोचूं हूँ, ठीक सै? अर पहले तो मन्नै न्यू दिख्या कोनी करदा, इब तो आंख्यां कै न्यारी दिखण लाग रही सै। आए माँ, रवीना तो सोचे जो सोचे, कम तै कम तू तो न्यू ना बोले, हैं? इसने बेचारा सारा दिन भाभी भाभी करी जावे, मैं अपने बालकां बराबर। यही तो प्रॉब्लम सै, यो सारा दिन भाभी भाभी लाग्या रहे, इसनै अपनी लुगाई अर माँ तो कोन दिखती। तू बिना काम में गलत सोचे जाए, सब कुछ गलत ना है। तन्नै तो आगे पीछे बस और किमे दिखे कोनी के मैं एक सोचण लाग रही, तन्नै खुद की कोन दिखती? खुद की दिखे है जब। दिखे सै। अरे, घणा तो बोलो मत ना, मैं सूं ए इस घर में, तेरा बाप भी सै। माँ, ठीक सै? एक काम कर ले, के तो तू ही कर ले, इसने रख ले, के मन्ने रख ले, यो ही तोड़ हो, और किमे मेरे तै कोन देखी जाती या चीज। ठीक सै बेटी, तेरा सुसरा आ जा है, करूंगी मैं उसतै बात। कर लिए बात, मैं तुम्हारी याड़े रहोगी या, कितै ना जावे। तू घणा ना बोले। हाँ, तू भी याड़े रहोगी। और यो खून, देख, इसका खातर ढूंढ उजाड़न लाग रहा है, टिंगर क्यां का लखण कोनी। ए, घणी सिंगर डोर के रहण दिया करे, अर जिसी विधवा रह्या करे ना, उस तरह रह ले। अर तन्ने तो मैं पाछे ही देखूंगी, तेरे सुसरे तै करूंगी पहले बात, तेरे बाप ने बुला होगा। न्यू कोनी बात बने, कह दे करती तन्ने तो जमाए। सही कह्या करें लोग, आदमी मरे पाछे लुगाई का झाड़ झाड़ बैरी होवे। आज माँ भी सही सै ताने देण लागी। अर मोहित खातर तो मन्ने कदे गलत सोच्या भी कोनी। अर देख, दोनों सासू बहू किसे किसे ताने मारे। ए मालिक, तन्ने वो बुलाया, इससे अच्छा तू मन्ने ठा लेता। सही कह्या करें, विधवा का दुख सब तै भुंडा है, कोई किसे का कोनी होंदा। ले भाई, इन सुन्ने डांगरां नै भी ना छाती फूक ली। ले सर जी, देखे तो बढ़ जा है, और मैं न्यू कहूं सूं, इतना नुकसान करें सैं, मुंह तो खां खां, पायां तै भी काट करें सैं। बड़ा सड़बा मचा राख्या है खेत में तो। खेत कै तो लागण दे आग, ये ढूंढ में आग लाग रही ना, वा संभाल ले पहले। क्यां की आग लाग गई स्याणी, के बोलण लाग रही तू? ठीक बोलूं सूं मैं। के हो गया? के बताओ भी। वो बडली बहू कोनी? हाँ। हाँ? सिंगरी डोरी हांडी जा है, अर मोहित पर डोरे डाली जा सारी हाण। हैं? वो बहू नै तो पूछदा ए कोनी, रवीना नै तो जमाए। तू किसी बात करण लाग रही है स्याणी? वा बेचारी पहली दुखिया सै, क्यों करे थी इसे काम, बता? हाँ, बेचारी बेचारी करके तो वा सिर पर चढ़ गई जमाए। तै भी सै नै, मानने कोनी जमाए, समझा दे। के समझा दूं? समझाण आली बात हो, समझा दे। हैं? अणसमझ कोनी वा, जाण बूझ के करै सब किमे। मेरी बात सुण, मोहित तो उसके बेटे बरगा सै, तेरी भी यही सोच सै के? सोच की बात कोनी, जो आंख्यां देख्या नै, वे कहवां सां, गलत कोनी कहंदी। के देख लिया आंख्यां ऐसा? देख लिया। हैं? ना, इब न्यू बता, छोरा मरया पाछे एक विधवा हो रही सै वा, उसका ओढ़ण पहरण सिंगरण का इतना वो कोनी रह्या, जितना सिंगर सिंगर के हांडी जा सै वा। अरे बाळक सै, उन्हें ज्ञान ए कोनी, बता दिया कर, हैं? अरे ओढ़ पहरे की तो की, खाओ पीओ भी की, बाहर भीतर भी जागी, के जमा ए उसका पाबंदी ला द्यां के? पाबंदी कोनी लांदी मैं। तो? ठीक सै, फेर ढंग ढंग का होया करे, ओढ़णा पहरणा भी, सिंगरणा भी। माणस मरया पाछे नै लुगाई के कोई चा कोनी रह्या करे। तो के पाटोड़े लत्ते पहरण लाग जाए स्याणी, लत्ते तो पहरेगी। पाटोड़े लत्त्यां की बात कोनी। तो? ठीक सै, हैं? ये क्रीम पाउडर लगा ली, लिपस्टिक लगा ली, ये सुहागण के वहाँ है, सुहाग की सारी चीज। ओ तेरी के। ओ तेरी के। के हो गया, ला लिया तो घर में, किते बाहर तो जांदी कोनी, घर में रह सै बेचारी। फेर बाहर ना जा तो, इसका मतलब बाहर जाके उड़ै भी जुलूस कढवा दे, घर ना कोई आ जा तो, और आ जा के? ये तो खुद का मन की बात हो, तन्ने का इतनी दुखी सूं, इतनी दुखी सूं, के लाग रही उसका, हैं? तो के गया उसका, किमे ना गया, बेटा गया तो म्हारा गया सै। तो के करे, बाळक सै, वा के बूढ़ी होगी, बता। फेर बाळक सै तो उसते ही कह, तो कै बार तो कह दी, भाई चली जा तेरे बाप धोरै, ब्याह करवा ले दूसरा। तो वो रोक रहा सै उसने, क्यों ना जांदी फेर वा? या बात तो स्याणी वा मानने कोनी रही, उसने तो जिद्दी कर राखी सै, अगर मैं रहूंगी तो इस घर में रहूंगी और कित्ते कोन जा। हाँ, या ही तो बात सै, न्यू कह सै नै कित्ते कोन जा, तो क्यों कोन जा, किमे तो वजह होगी, या तो पूछ के देखो उसने कोई। या बात तो स्याणी तू ही पूछ, अर मैं बोड़िया तै बतलांदा के अच्छा लागूंगा? पूछूं के थी, मन्ने तो चौड़े पड़ी दिखण लाग रही सै, तेरी आंख्यां कै पट्टी बंध रही सै। दे भाई, तू भी सै ना घर में राड़ नहीं करया करे सै, समझा बुझाया करे बाळकां नै, न्यू कोनी अक उनके गेली लड़न लाग जा, बाळक की गेली बाळक हो ले, कोई गलती हो जा बाळक तै मान लिया भाई, लेकिन उन्हें समझाओ ना भाई, बेटा न्यू ना करया कर, वो अच्छा। ठीक कोनी। मेरी कहेड़ी मान गई, उस लोरन ने समझा के आई टिंगर ने, मान गया वो, हैं? उसका खातर आपका उजाड़न लाग रहा, अपन न्यू कह सै रवीना, मैं कोन डटूं आड़ै, मैं जांगी माँ। अरे तो उन्हें बेचारे नै दया आओ सै, भाई भाभी पर दुख पड़ रहा सै, हैं? अर भाई इसका किमे काम करते, किमे मदद करते तो बता के चल्या गया। क्यों, मदद नै के जरूरत सै उसनै? घर में सब किमे मिलण लाग रहा, क्यां की मदद रहगी फिर? हैं? अरे, किमे सामान मंगाणा और किमे सौ काम हो सै घर में, के एक का काम हो सै? के बात, मैं मरगी, मैं रही ल्याण नै, थम रहे ल्याण नै। तू जागी बाजार में, मैं चल्या जा खेत में, हैं? छोरा ही ल्या करे, इब बाजार में जाणा हो, किते और बाहर जाणा हो तो। मेरी बात सुण ले, जै घर तो राखणा है बंध्या बंधाया, ठीक सै, तो इसका किमे समाधान कर दे, चाहे इसका बाप नै बुला के इसनै घाल, मन्नै ना बेरा, ना छोटणी बहू जरूर जागी, घर का नाश हो जाएगा कती। स्याणी नू नहीं करया करे सै। मेरे करे तो के हो सै? बहू का पूछ के देख रवीना नै, उसका मन पे के बीत रही सै, उसे नै बेरा सै। वा भी बाळक ए सै, वा कौण सी बड़ होगी, उन्नै समझा दे बेटा, गलत शक नहीं करया करे सै, अर ना गलत बात करया करे हैं। दोनों है ना देवराणी जिठाणी मिल के रहो, अर सुथरी ढाळ रहो। समझाई वा बात जाया करे है, जो गलत हो, नू लागती हो कि भैया, मतलब ठीक ना हो रही घर में, ठीक सै। अर जो उसने देख्या सै ना, अर वो सही सै, हकीकत सै वा चीज, मन्ने भी देखी सै। यार, कई बार देखोड़ी भी गलत हो जाए और कानी सुनी भी गलत हो जाए। तू तो राम की मानने ना को गाम की मानने ना, यो ढूंढ उजड़ जाएगा ना, उस दिन मान जाएगा, तसल्ली हो जाएगी तेरा दाऊ। मन्ने मेरा छोरा बेरा सै, बेरा सै तन्ने। सही सै, हैं, अर वो बहू भी सही सै, वो बिना काम सै ना, इसका भी दिमाग कोनी, ठीक कहा करे हैं। लुगाई का है ना, बुद्धि पाछे मत हो सै, ना इसमें समझ, अर ना वो बहू में छोटणी में समझ। वो बिना काम की राड़ कर राखी सै घर में। मन्ने तो फिर आखिरी में किमे न किमे करणा ही पड़ेगा। बोलो मौसा, खेती बाड़ी ठीक ठाक सै ना? खेती बाड़ी तो बेटा ठीक सै। अपणे घर ना तो काम हो रहा, यूं तो ठीक कोनी। जिद्दे तन्ने फोन करके बुलाया, या तेरी भाण सै ना, या मानने कोनी। क्या बात होगी मौसा, बात बताओ ना पूरी। मानने के, तन्ने बेरा है सै। भाई तो भगवान ने प्यारा होया, वा बेचारी विधवा हो रही है, वा नू कह सै मैं दूसरा ब्याह कोन करूँ, आड़े रहूंगी। वा शक करे सै, नू कह सै, मोहित ने या बड़ो रही सै, बता के करां। मौसा, ये तो देख दुख की घड़ी है, थमने तो उसका साथ और देना चाहिए। अरे हम तो साथ द्यां सां, वो तेरी भाण तो कोन मान रही। वा क्या कोन मान दी, ले देखा नहीं उसने। अरे राम राम मौसी। बेगन मचा रखा है। ठीक सै। हाँ। घर में ठीक सै? रवीना ने बोल, हाँ, घर ना तो ठीक ठाक सै। बेटा, तू नुए बुला सै, तेरी बात मान ले, म्हारी ना मानना। तो छोरी अड़ ना। भाई। अड़ ना जा भाई, तो ठीक सै। फोन फान भी ना करे तुम तो। आज फोन में आएगा सीधा। के बात सै, बात बता। के बात होगी? मैं बात पूछूं, बात बता। तो किमी बात भी होगी जब तो बात बताऊंगी। बात का तने बेरा है। अब बेटा, घर में लड़ाई करण लाग रे, और इससे बड़ी बात क्या होगी? ना तने जिठाणी सुहांदी। ये बात तो बात पहुंचा दी के? तो बात तो घर में पूछेगी भाई, घर में रहेंगे तो बात आज बात तड़के बेरा पाटेगी। आड़ा आड़ा कोनी, बात अपने घर ते ही पूछ रही है। बाबू भी रोले करा था, बाबू ने मैं भेजा हूँ। की गलती भाई, मन्ने जो दिखेगी वा चीज तो मैं कहूँगी। इब नू बता रे, एक चीज मैं अपनी भाभी ना कहता के रखे जा, क्यों? मैं भाग का रही हूँ, ब्याह करके मन्ने लेकर आ रहा होगा अगला, और मेरी गलती कड़े है, नू बता दे। चाहे के तू? मैं तो नहीं चाहूँ, के तो बाहर गिर के मरूंगी। अरे बेटा, दोनों मिलके क्यों रह ल्यो ना? वा कितना आगे का खास है, हैं? अर बेचारी पहली ही दुखिया सै, तने तो उसकी मदद करनी चाहिए। तू उसका ताने मारण लाग रही है। मैं मदद करूं, मेरा कसम दे दूं ताई, या मदद कर दूं के? ए छोरी, चुप रह। के बात करण लाग रही सै? तेरा बेटा गलत शख्स है, इसी कोई बात कोनी। सुन ली होगी इसका मुंह तो है। अरे कहण लाग रहे थे उसकी। मेरी बात सुन, सुन ली ना, जिद्दे तो बुलाया सी छोरा। मौसी, किसी बालक में दुख पड़ जाना है तो उसका साथ देना चाहिए। भाई, बात तो ठीक है मनदीप, मानू मैं तेरी बात ने, फिर इनकी दुरानी जिठानियां की बनती तो कोनी, मैं के करूं? या रवीना नु कह वा रहेगी तो मैं कोन रहूं इस ढूंढ में, मरागी म्हारी बीच में आड़े। मौसी, बात तो या है, देख, सारा मिलजुल के रहोगे ना, जब घर बसेगा, जब घर चलेगा। बेटा, ये बात कहा हम भी, अगर मिलजुल के रहो, नहीं तो हम दो जनी सो, बता क्यों लड़ाई झगड़े करो घर में, बिना काम कलह जगाओ। और छोरी, इतना घर कन देखना चाहिए कि वो घर में हालात के हैं, उसके हिसाब से चलना चाहिए, ठीक है? हाँ, मैं सब कन देखूं, पर मेरे घर कोई कोन देखता। रिश्तेदार, बात के है? बात तो मन्ने आप तै बता दी थी, इब ज्यादा सफाई के देऊं मैं? बेटा, मैं बताऊं, हैं, या बोड़िया काम की कह दे, यो एक आधा काम कर दे, बता के होगा, घर में होगा तो काम करे देगा, हैं? अरे छोटनी तेली बेबे, या करे शक, अक यो इसका काम क्यों करे सै? रोला साठ है। और कोई मन की बात हो तो तू बूझ ले, बुलाया नुए सै। तू बात बता के है छोरी? के बात होगी भाई? और ना ठा बैगर चल। कि चलूं? और? मैं कित्ते कोन जाऊं, मैं इसे घर में रहूंगी, ठीक सै? ब्याही आ रही मैं। तो ब्याही आ रही फिर ना, किस चीज की धमकी दे तू? तो बेटी ब्याही तो या भी आ रही है, ये किस चीज का शक करे तू? इन्हें जो बात थी ना, तब की बता दी, लेकिन तेरे मन में कोई ना कोई गुंडी सै। सच्ची बता रहा हूँ, तेरी घेटी भींच दूंगा मैं। हाँ बेटा, आराम से पूछ ले। बताऊं भाई, मैं तो नू चाहूंगी कि मतलब या घर छोड़ के चली जा। और किमे, और जो इसका नाम प्रॉपर्टी होगा, इनका नाम आ जा। मेरा और कोई वो कोनी था, ना मैं इन पर शक करती, ना मन्ने ये गलत लागते। ओहो। अच्छा, इतनी बड़ी बात है। हाँ, पर मेरे तो मन में तो और किमे घुंडी ली बैठी है। समझ गया बेटा, या बात थी। हाँ बेटी, या बात बता दे यार, हैं? तो हम ही है ना, इस आली जायदाद दे दे यार, या के करेगी बता? अरे थारे काम आणी थी, या के लेके जाती किते? ना बाबू। एक बात बताओ, इस आली जायदाद क्यूकर दे दे यार? बेटा रहा यार, वो तो अपना पोता, अपना ही तो खून सै। रे तो घर में लड़ाई तो भाई न्यू कहा कर, राड़ तै बाड़ भली, हैं? ना क्यों रे, एक बात बताओ। जमीन की बात अलग थी। इन किन्नू की कमाई तै काम चलेगा? आप कमाओगे, खाओगे, ठीक है, हम तो सोचा भी राड़ नहीं हो। जमीन की आराम तै बस के रहे। ना एक बात अलग थी। अरे बेबे, डट जा तू। एक बात बता, कल नै या बात तेरे गैल बण जा रे, और ये अत्याचार जो इसके गैल होने लग रही है, तेरे गैल करे तो सोच के देखिए एक बार। भाई, मन्ने माफ कर दो, गलती होगी मेरे तै। ये काम माफी के लायक सै? गलती करते और माफी मांग लो। तो मैं समझ गई, कोनी चाहिए मन्ने किसी का किमे जमीन। कम तै कम तन्ने इसका सहारा बनना था कि बेबे मैं हूँ तेरे गेल। हाँ, जित तो बड़ाई थी, और कोई बात कोनी बेटा। बुराई तो आदमी चलदा चलदा ले लेगा, भलाई लेने खातर पूरी जिंदगी गुजर जा है। बाबू, मन्ने माफ कर दो, माँ, आप और बेबे, आगे मैं तन्ने कुछ कोनी कहूँ, और हमेशा तेरी छोटी भाण बण के रहूंगी मैं। मैं सारी जमीन नाम कर दूंगी तेरे। ना, मन्ने कोनी चाहिए। ना, क्यों नाम कर देगी भाई? ना भाई। मन्ने तो देख, मेरी तो इसी भाण तू है, इसी भाण या सै, दोनों मिलजुल के रहो। बिल्कुल। मैं मिलजुल कर रह के खुश थी, मन्ने दिखे भी के है, मेरा तो पहले राम रूस रहा। ना, आज का बाद में तन्ने कोई से तो तू मेरे तरफ फोन करिए, मैं हूँ तेरे गेल। कोई बात कोनी बेटा, तू इसकी बड्डी भाण है या तेरी छोटी भाण सै, हैं, और बालक सै, इससे गलती होगी, इसने माफ कर दे, आगे कोनी करेगी। और छोरी तू देख ली बिकड़। ना भाई, आगे तो मेरी कोई गलती कोनी आवा। हाँ बेटा, ध्यान रखिए, हैं, देख अपना घर सै ना, एकदम सुरग बरगा सै, इन्हें नरक ना बनाओ। और थाम भी भाई स्टोरी देख ली होगी, किसी लागी लाइक कमेंट कर दियो, चैनल सब्सक्राइब कर लो, नया चैनल है। हाँ। अरे भाई, छोटी चीज दर्शाई हमने कि भाई किसी आदमी पर कोई विपता पड़ जाए ना तो उसका सहारा बनो, बल्कि उसकी टांग मत खींचो। बिल्कुल। वैसे के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।